करता हो मालकिन करत है कौन काम करता कि अभी ले होते नहीं खेता हार गाना पे ऐसे ही बर्तन ना रखल ना बा पूछे के लिए ले बनी आज को मान जा ई बताओ तार कौन लगिया के बेरी बेरी एग्जाम पड़ता कि दिन भर छुट्टिए मार ले रहत जा काम करे के बात ढंग से कर लो आ त कह दलो ठीक बा जाना तनी पूछे के परीक्षा बा नौकरी के तैयारी में बनी जा तो ऐसे हम तनी भैया तो जानी के हई कुल काम कइला के नौकरी लागत ना तो जानी के ना जी मैडम जी हमर बुचिया पढ़े में तेज बिया कहत रहने को देख एगो आदमी मिल गल मैडम जी नौकरी लगवा के कहत एगो बात कही तार के जब अपना चादर रहेला ना तो नहीं गोड़ पसारे के चाहिए ए झाड़ू पोछा दूसरा घरे कइला से बड़ा बड़ा सपना मत देखो ठीक बा अगर काम करे के मन नहीं थे नौकरी लगावे के बात जा अपने बेटी के लगाई हम दूसर कोई को बुला दे फ्री में नहीं को कर ना कानो बुचिया पीछे में ठीक हो जाते खाली हो जाते टाइम से आई जब मार देती आ कहले रही ना लेवा खींचे के तू खींच देले बहुत सब गदा उदा पोछे के एगो 2 दिन के खाली 2 दिन के ना आज क्लियर चाहिए सब काम ठीक बनो ठीक है पहले हइयो घर पोछ दो अच्छा खाली आगा ना धो देता हूं टाइम ना रहे सब चले आउ जूठा तनी से बचल बा बउआ छोड़ देले भाई नहीं खाना में खाली हो खइबू तो अच्छा ठीक बनो ठीक साफ ही कम चोर बैसन हो कुछ एगनी से काम धना हो तो नहीं कि हम देखता नहीं ये बुढ़िया सपना कितना देखती हो दूसरा के घर में काम कइला से कनी के नौकरी चाकरी लागता बेटी के चलल भाई नौकरी लगावे जितना नु औकात रहेला उतने सपना देखे के चाहिए ढेर बेसी ना ना ऐसे करत है ना तो मन करता कि हम देख के ना कोनो दोसर लगावा दी काम बोली हमारो काम निश्चिंत रही ना तो कौन काम करती है जब अपने से हमार साड़ी उड़ी सब चमोते के पड़ता आई 2-3 गो काम कर देती है बस ओकरे 2000-3000 ले लेती है फटतियां कितना काम कर जब भी आता नहीं ना तो हमारे से अकेले कर बुचिया दे हाली खंगरवा दे जो तू पढ़ तैयारी कर हट दे भाई कहिए कि हमनी कपड़ा ना डाल देती ले जाके ले चल के बकरी खा ले किला में बांध दे ये माई एग्जाम पड़ल बाटे हां पुड़िया के कितना कहता नहीं सुनते नहीं कि हमार पति है कितना हम करी हमरा समझे में नहीं खियावत का करी रे 3-4 घर काम ले ले बनी त करे के बानो माने बाजे एग्जाम पड़ी तो पढ़ो जन तो कैसे जाए रे याद नहीं करो कुछ तो अच्छा जो हम कॉलेज और तू घरे काम जाके करे के बा खाली बस चिंता मत कर 3 घरे हो गई हां हम तू घरे करे के बा ना काम करम बुझे त कहां से नौकरी के तरफ पैसा जो टाइम तू ही बताओ हम के गरीब बाजे चल के बात सुने के बा कोनो बात के थी ना मन कि सब बड़ बड़ घर के बोले ली सन तना हे काने सुने जाला हे काने अरे याद करे के बाटे कुल अच्छा याद कर लिया सांझी काने पढ़ लिए 2 घंटा में खाए कल धर के छोरो में अपना झोरा में डाल दे हां बकरिया के तो दे दी चाहिए गया अब जल्दी देखी तो बोलने लगी ब्लाउज में डाल ले जरा जी में हां डाल ले बाप रे बाप का करे के पड़ बाटे ए माई भूखो लागल बाटे मालकिन जी कहनी कि पूरा काम कर ले बुझे हो गई काम हो गई का ना देरी बर्तन माजे तो हो लइकिया हो गई कर कैसा करताड़ी ऐसे काम होला तनी कम काम कर आई कुल सब अभी आई कुल माजे ही धोए के बाद छोड़ देले बहुत धरा जाए ओ ना आई कुल के माजे आई कल ना नहीं काहे खानी है धो सो धरा है बाबा के धो के आई कुल तनी पोछ द ठीक बा तनी लुसुर कम करा जा ठीक नो ठीक बा बाबा पोछ के क्रीम करो अरे ऐसे काहे पोछा तो वो जे पोछे वाला स्प्रे बजा ले लो अच्छा दिया तनी भुला गेलु का ना ए ना भाई वो डाल दूती माजा वाली वाली अरे मतलब ये ढेर काम करवाओ तनी रे अरे तनी चंदानी ढिला 2000 रुपया दे तनी तू जनी खटो तनी रे 2000 में अच्छा जा दे दुख आवला के सहल लला समय बदली हमनी ओके चिंता मत कर हो गई पूछ देली मन होई हाथ जिंदनी मार देता नहीं मार दे छिछले मारी है जल्दी भगवान मुंह धो के जल्दी भगवान जाइए दादा अभी नेता ना हरियो माजे के बाटे धो दे पहले जल्दी जल्दी का कबहो देश में खालसा महंगाई बढ़ता मजदूरी बढ़ता ही नीचे मजदूरी जस के तस हो गइल बा 1 रुपया अगर डीजल सरकार बढ़ावता नु तो गाड़ी बस वाला 10 रुपया बढ़ा दे तो सीधे मई आ गलू जा हां हां ई कहीं मिलल रे मई लंचा वाला गिरा
हाँ का मिलल है हई एथी ना हई मिलल है नौकरी लागल है तो देला हई कुकर आ एगो हई एथी लाइन देवे वाला कपड़ा अरे माई तब तो नया कुर्ता किनम ते पे मारम हम परेश मारम हां बड़ी दिनदार है हां ये चंडा दिन बिया हई जन अरे माई रे तो दाल अब हमनी के एथी में ना बनावे के पड़ी तसली में ना अब बराती पा बैठावा जी लगल में उकनी है ना चीज के गैस किन दे ना रे भाई खाए ला नहीं कुछ लाई बा मिठाई का मिलल बे रे माई मैं जूठा लाई में रखल हां जूठ मैं बकरिया का जूठ ले ले कुर्ता मिलल हां दे पेन तोरा में ना होई हां कौन होई बिछिया के लइकिया के दे हां लइका ठीक बा आए हमरा का कपड़वा देले रहल राहुल भुला गेली ए राहुल हां अरे क्या होता आ सर बोला तुम सर जी कहनी है सर जी कि पढ़ा तई मन लगा के कैसे का होई मेरे कह तनी नौकरिया के तो देखी पूछ ले करे काल के अथी तैयारी कर दी काले हां कल सुबह एकदम पटना लिया के जाके बताओ 10,000 रुपया के व्यवस्था रखो ये तो हम अकेले चली काम तो सुनी 10,000 एकदम दूसरा के तो 20,000 30,000 लागत हम कहने के गरीब आदमी है तो खाने का अनाज नहीं है तब ए सब पूरा सर जी है देखी ना 10,000 रुपया तो बड़ी मुश्किल बा हम तो हमारे 2,000 रुपया मैंने जुगाड़ कर दे सकत नहीं नौकरिया लगवा दी बल कोई में काट ले में सर तो गरीब के तनी मदद करी जनी हम के बहुत लाचार बन देखे क घर ले काम क के आनी जे माई बेटी त लइके मेरा पड़ी आ तब हम खाए करब हम के मां बेटा भोजन नहीं खिदे कइले अच्छा तो ठीक बा रोम तो ना वही कष्ट करम तबे न आगे बढ़म 2,000 ना 10,000 ना तो 5,000 के कम से कम व्यवस्था कर हम काटना 5,000 अपने लिए लगा दे लेकिन 5,000 होगा दी अपने लिए वो लगा लाते हैं हमारा नहीं होता ना पैसा अच्छा ठीक बा हम जुगाड़ कर का कर जुगाड़ करे और सुबह में तैयार होके एकदम रेडी रहे के बाद सुनी ना बुचिया के बता दी कौन कौन पढ़े के बाद राती हम क्वेश्चन पूछ लेम कल सर जी ले अब जाके घरवा में मार दे टिरी को हाँ लिया चलिए तनी बता दी लड़की हमार निकल जावे सर जी एकदम निकले के गारंटी हमार बा टेंशन मत ली ए बबुआ रे मास्टर ठीक हो गए भाई ए बबुआ बताओ सुन ना हम तो सुनले बनी इनका बारे में पढ़ाइले तो नहीं कल लड़की के हमारा लेकिन फोरस माने कइले बनन लगावे के आय अच्छा सोरस पर भी लगैले बनन कहत हवन ना कि कठेर में कहत कि ढेर लड़की के नौकरी लगाओ यही से हम बबुआ से तनी की करे 5 जगह पे रह जा लगा दे पटना लिया जाला लड़की के मुझे कुछ के रखेला नो जा होटल में आ जे पढ़ावेला नो जे टेलेलिंग करावेला आ टेलेलिंग करा के अरे नी हां उहे करा के नौकरी धरा देवेला बढ़िया न भाई अब हमनी गरीबी दूर हो जाई है कुल मान ले के दूसरे के दुआरी पे जाते हैं ए बाबू हम छछला तनी केहू के घर धोआ तनी केहू के एथी करतनी अपना घर केहू कूचा फेरेला नहीं के दूसरा के जाके फीस के कचर के नहीं जा नरक दूसरा के धोआ तनी जा का करब गरीबी गुने न लड़की के दिन हमर बदल जैतनु तो बहुत बढ़िया त हमनी के दिन पलट जैत लड़की के नौकरी लग जैत अच्छा पलट जी माई ओइसन बात नहीं चले के ले चली हां घर में सब बना ले चल का करब गरीबी है समय देना करावे का करबे रे माई गरीबी ऐसा चीज है उम्र ना देखेला आ तू ना काम को कोई लावेलु हाजी ये बेरा हम काम पे ना गुलानी जानते रे हमार मन में भंगुआ के सूत गुला नजर कोनो लगा देते सम तोरा के ओछे के परी जान ले ओछते माई हमारा के कैसे कि हमर जब काम कमाई खाई देखत ऐसन हो लइका मर जाइए से काम को लागल बहुनु आ काम मिलल बनू तहिया से एथी में बाइसन के कैसे रोज के रोजी कनी के बनता हमनी के माई बेटी फेर आके में दूसरा के छिपा बर्तन क के आवत जा कि तू पैसा हो के रानी हमनी के पीछे गोतिया नहीं के मेरा ऊपर रहत ऐसा कोनियावा कहां बिया सुनो तो कोनिया का दीदी जी कोहनी अनु कि तनी नीमन से साड़ी वाली पहिन लो जानलू आ क्या बोले कि चल के सुइया दिवा देही सुइया परत आवे फिर माला के चल यहाँ से तो ना दियई अच्छा बैठल बड़ी सन सब कोई के आ गइल बरुए ठीक बा आ सब कोई गो एथी चाची के पंडू चाचा के पतोइया जाके सब दिवा लेलस ठीक बा तो उहे हमरा कहला खलो तो आवत है दौड़ ले तो जा जल्दी से जाके तैयारी होके आ खइलो खाना अभी नहीं खेले खा लेता नहीं यही से तारा कहत नहीं तेरा के रोज रोज टाइम से खाइल कर लइका पकड़ असर आई तो समझ जाइए बुझा गइल नु अच्छा ठीक बा हम जा तनी खा लेता नहीं ठीक बा तारा के रोज कहत नहीं कि सुबेरे उठ आ काम धंधा होके से पहले मुंह धो के तनकी से कुछ खा ल पानी पी ल ओकरा बाद काम धंधा कर और दीदी इतना सुबह सुबह भूख ना लगेला भूख ना लगा लेकिन पेट में लइका
लइका रहेला त तनी मनी खाए के पड़ेला जानलू मान लो कमजोरी हो जाए कुछ हो जाए तो लोग कही के दे दिनिया ना कोई रस तो हमरा ने दोष लगी ना जी कौन कह दी अरे पगली लोग ना कहिए लइका के कुछ होई त का करब रे जाके जो जल्दी से खा के आए थे तैयार होके निकलता चल के दीदी भाई तो केनियो जाई ना तैयार हो क्या होता नहीं तो लता हम कहां नहीं तरह बोला मैं जल्दी तैयार हो के साफा पागल है हमारे को दिया दी ना बोलो त एकरा ले बुद्धि ना कतनो समझावो लेकिन उल्टे पुल्टे ही बोले का हम एकरा के करी जाके सुइया दीवा दे तो हमरो माथा के टेंशन खत्म हो जाई जल्दी तैयार होता सब चीज घर में भरल बा लेकिन इनो टाइम से खाई ना पी या बस खाली देह में खून लेके हो हां चाची रहूंगा कनी एगो काम रे भाई कनी बैठे अरे जात्रा नहीं अब के कन्या के लेके सुई दी ओई के कन्या तैयार एगो काम हो जाए तनी मनी तक मदद कर जा हम गरीब दुखिया बानी लड़किया के हमारा नौकरी के बात चलता पटना में माने 10,000 रुपया तो लागत 5,000 की मदद करता जना हमरा के चाची देखी रोला सब पैसा दे देती लेकिन अब सुबह ही देनी हमका के पर तक के कि लइका के तबीयत खराब हो गइल जाना जा हमारा तनी लड़किया खातिर फेरा में पड़ल बा काम क के हम चुका दे मसन बात ना लिखे ऐसा हमनियो के नहीं करो काम धंधा कर दिन तो सोच हमेशा को मांगे तो कोई मना कोइले बानी लेकिन उनकर लइका के तबीयत खराब ला अभी तो उनका पतो ये सुई दीवा के वो आवतिया ओकरो सुई दीवा के गोर लसवे लो तो रही तो सुबेरे बनाई रहती तो रहे तो पहले हम दे देले रहती है नहीं देख ली पहले अवरी से ना तनी रही तो ना मना करते नहीं खे रही तो दे देती 2-4 दिन के भला बात रही तो एक जगह से मिले वाला रहला सब पैसा तो हो जाइत ना तो 5 दिन रुकम तो रुकी ना काले जाए के बा काले जाए तो ना हो पाई काले जाए के बा ई हो आई ना जब देखो तो पैसा के अंदर खाए के ठीक है ना घर में बेटी के नौकरी लागत त कोई बड़ी बार का नौकरी हाथ में बरबर बिरवा हार गला तो चढ़सुर कोई बार पा दे तने वाला हाल कइले बड़ी कि ना खाए के ठीक ना लड़की के नौकरी लागत है जा मांग इतना सेतिया कल के पैसा दे अपना खाए के ठीक ना के पैसा दे अति रे भाई रात पे घूमनी सब कोई घरे केहू घरे पैसा ना मिलो देख जौन करम किस्मत में रही तेमनी होई जाने नु आ भगवान देखू का हमनी के सोचत लड़की के नौकरी का होई हमरा बुझा ए माई देख चिंता मत कर जाए हम नौकरी ना करब लेकिन रो गाँव मत का करी पैसा कौड़ी नहीं तब हमनी के जौन बा करम तौन करत जानू 10,000 रुपया खातिर हसन भइल बा ना बबुआ गरीबी ये कहाला बड़का आदमी हमसे मंगबे त ना दियस गान त नु के बनला के सब हित है बिगड़ला के कोई दुश्मनो ना मिलेला जा कमाई खाए ना तो बना गिरा दे मन नहीं कर ए राहुल खैला भी ना तू टूट जीबू कुछ राहुल, मांगा चटनी हां बना सर जी देता अरे अभी यही राखी पाती करती है हां गोड़ लगता हाँ खुश रहो ना जाई जी सर जी काहे काहे ना कि भइला पैसा ना पैसा। जुगाड़ भइल रहे दे जाए हमने के नसीब में नौकरी नहीं खेली खा नौकरी लिखा रही तो पैसा ना मिली तो कह के करा ले मांग के हार गोनी केहू ना मदद कैलस गरीब के जानते जल्दी बानी सर केहू जी। ना मदद करेला मैं माना करती है तो पैसा है नहीं तो अब कहाँ ले जाएंगे टेंशन मत लीही गरीब के केहू काहे ना मदद करेला सबको एके लेखा बा हम बानी नु हम मदद करम टेंशन एक मत ली 2,000 के बात नहीं के ना बबुआ आ कहियो 1000 के सुना राहुल भाई मान ल कि टेंशन मत ल तू हम तो सर के जुगाड़ कर लेनी कहीं ना कहीं सब व्यवस्था क के पढ़ाई पढ़े में लगी ठीक भी है तो का दिक्कत है परीक्षा दिवाई हम तो हमनी के करज कहां से फिर भरम ले हम मान तनी बुझिया के नौकरी लग जाई ना तरौरा के दियाई वो 10 के 20 हम देवे के तैयार बनी गरीब आदमी पर विश्वास कर लेम जा टेंशन मत लीही नौकरी लागी तो हम खुदे पैसा ले लेम ठीक नु हां तो जाय दी अब पहले ध्यान एकर नौकरी पर देवे के बा ये कि होनहार भी है और लीलार चमकता है कुछ ना कुछ आगे करी जरूर जीवन में एकर के रोकी जा मत पैसा कौड़ी खाती तो कली आ जाइबे यही बलिया जी नु तो पैसा मन रौरा भी बा पैसा के टेंशन मत ली रहुआ हम अपना पीछे लगाई लेकिन एक नौकरी लगवाई तो तैयारी कराई एकदम कराई बुझिया जा छोटी हाथ मुंह धो ल फराक साफे बा चल जा जा हाथ मुंह धो के दिया बैग में सरिया वाले बा सामान सब वैसे चल जा देखे आई सर जी और का हम कहीं अरे अपना भला आदमी बानी हमनी के बारे में सोचनी
केहू नहीं के सोचे वाला है बबुआ हमने के बारे में। हमनी के देखी गरीब भी धन नहीं खे मगर विश्वास भी। देखी सर जी एगो बात हम कहतनी, हमनी के बोलू गरीब बन जा, हमनी के धन नहीं खे मगर विश्वास बा। विश्वास से बढ़ के हमनी के कोनो चीज नहीं खे। विश्वास बतावे में सियान समरत लड़की से यहाँ के हवाले लगावा तनी हम न तो देखी गरीब के इज्जत ले बढ़ के कुछ ना होला न कहनी रहो तब हम रहो बात पकड़ने की ना अरे! मत जाई। टेंशन मत ली, रुपया सब चीज ना होला। रुपया से का होला जी? आदमी के अंदर बेग नहीं के हमरा घरे झूराए में ले जाती है बिछी अच्छा कोनो बात नहीं, हम बैग किन देब। ले आ जाई तब चप्पल पहन ले ठीक है पहन टूट कर बड़ा सही से बांध दे। किसी को रुपया देता नहीं ना उ चप्पल मलकनी घर के ले रही ना अच्छा पहन लगा हां वो वाला पहन का धैल ले ले कुछ किन लिया खा लिया 20 रुपया दे दिले बनी बच्चे के चप्पल पहन ला निक से रही है। अब रोका जन माई हम तो करी लेके आई है। हाँ जो सफल हो जीवे जो काम में जाता है इस तरह काम में भगवान सफल बना। फोन कर दिया सदी मैं भी दी। ठीक, हम फोन कराई, हम कराई फोन। सदी बढ़िया बनी, हमनी के कितना भलाई खातिर सोचा था। वही तो नतले बढ़ के हाँ, बेचारा तब का। भगवान बन के आदमी केहू भेजेला। जानते हैं माई डूबत नैया के केहू से हार ना मिलिए जाला। ए बबुआ रे तोरा के काम बतियले बानी मलकनी के जना के झाड़ू पोछा करी ना नु कहती है कि हमारे गाड़ी धोवे वाला आदमी चाहिए तो 2-3 गो गाड़ी बैसन महलवा में कौनो दिक्कत नहीं है माई, गाड़ी धोए में का लागल बा, काम चल करे। हम चला तनी साथ ही चल दिखा भी चल। करा देतनी रुक जो झोरा ले लेते के वाले लेके आओ पूरा, लेके ये चाची जी एगो बात नहीं की जानत रहिया का छी हुई आई हो दादा राहुल के बहिनिया पहले नौकरी करे ना बहन तू सपना लू रही रही के सपना तो सही में कहतनी जी जौन खाए के ठेकान नहीं खे दोसरा यहाँ छिपा बर्तन करते सन चूल्हा चौकी सुबह शाम बर्तन धोवा पोछा लगावा झाड़ू लगावा कपड़ा फींच ओकर नौकरी लग जाई, पढ़े के ना लिखे के नौकरी लग जाई। आई हे दादा हमर बच्चे समझत नहीं खी शारदा सपना सलेले बड़ी सन हमरो से आई रहे 5000 रुपया मांगो के मतरिया हाँ। छोटिया के माई कि यदि हो कनिया 5000 रुपया तो रहे लेकिन जाना नहीं ना देनी पैसा दे दिए झूठो के कहाँ से सधाइए सन जी खा के बैठ गेली सन असही पैसा ओइ घड़ी 200-400 दिन त बाप रे दी गिर करवा के मुआ लास्ट में छोड़ा ही के पड़ गल पैसा ऐसे पैसा ना देनी के मन ले अरे कजने कहवा के हटे ओकर मास्टर हटे गौजी हवे सरजी कहेले तो उहे नली के कोई का तू पाता ना ओकरा के का नौकरी धरावे खतरा हमारा त नइखे लागते चाची के ना दाना को नौकरी लग जाई, लिया के जा नौकरी लग जाई, बुर्बक बनौले बा आदमी के। आ दादा ये कनियो कम 76 नहीं खी से सोचत ऐसे के पैसा लागही के नहीं खे घर में खाए के ठीक है नौकरी अरे लग उ जाइए बात कहीं दिन में ढेर पैसा कमा ली बेटी के ठे बोल के आ फसौले बाई कनी के जानलू ई जान बुझ के फसल बड़ी सब फसौले कोई नहीं खे मन रवा साथे कोई कहीं ऐसे अन बेटी कहीं भेज दे हम जी जान तो पैसा ऐसा लालची चीज है न कि में लोभा जाला ठीक न। हां तो ई सोचत ऐसे कि वही बार में बेटी भेजम बस धनी मन मार हो रुपया जाए बटी खाली रुपया भेजी न बेटी त रबड़ चगन बैठ के। हां तर वो लागत कि रवा नौकरी लगे जाई अरे तो दोसर जान के खेला खेला दोसरे नासा में बाबे आइयो दोसरे नासा में बारी अभी से चुप हम रहा, देखा सुनने के बाद का होता कौन नौकरी कह के आवत है माने तो कि आखिर लौकी घर आंगन करत तारू त इतना में पेट नइखे भरत अच्छा ही बताओ और आगन करत है ठीक बा नौकरी लगा के ले बा तो जिंदगी भर ना होनी रही आई नु आई तो 2 महीना 4 महीना 6 महीना पाए तब देखे तनी कौन नौकरी कर ले कितना रुपया हां तले पाका पिटवाली कोई के बेटी तो पका में पिटवावे खतरा कि भाई घर बन जा दुआर बन जा निमन से ऐस कर धनी तनी घर में चाहती है काम धंधा करे तब मनी के शौक सिंगार देखती है तो उहे सोचती है कि बस कसहू क के गलतो काम क के पैसा कमाई तब सब सबक पूरा होता है दूसरा ही में काम करे के नौकरी लगत है सरकारी तो भगवान देखत है ऊपर लागे कौन सरकारी नौकरी लागत हां ना दे एगो हिस्स का लाग रहेला अच्छा है ओकनी के बारे में नु हमारे ना कुछ कहनी काहे नु ओकनी के बात सुनल हम ना चाही ना काहे के एक भर होई नु ये फलनी में बतियाती बातिया के दुआरी पर साइकिल लागी मार गाड़ी देबे आ जाए दी जैसन कइले भी तैसन पाई और ये दूसरा के का करे वही नती के धूल बहुत आवी तना नती का कहि त धुकर के मारे मन का बता धूप और देखत है धूप कहत
तोरे बोलिया कोने के आ जाला ना का करब हमनी के यहाँ क करिए फोड़ता हो कने छो कने के बाद तू बताव क करिए काला दवाई मरले मैंने बोतिया गइले बाटे जान तो हम रोपले रही हो बड़ी घास लागल तो बस कह के मंगवा के जोतवा दी तो डायरेक्ट सही जोता दे हां वो सही जोतवा के रोप दिली नहीं भिंडी रोपले बानी हां भिंडी भर गइल हम तो दिया फेलिया गइल जी का होए फेलिया गइल ना जाम अच्छा दिनी ते लगे संखे दिन के लागो तब के बढ़िया ना दला सुना के पैसा लाग गइल जियान हो गइल एक पन्नी बहन बुझा ना लोकता यार का लागल बाबू अरे का करे में घड़ी के दिन में सही नतिया लगा देता मौसम में आगे अच्छा ये खुद काही काम नहीं खे जेकर गांव दवा गोदा बधारी में जेकर पुरा बाया धरत ओका काय करे तो फिर होई काय करू में कहत नहीं त पैसा लपक के केहू के घर दुआर में लाग जाई त का तुम्हें घर के घर न सुन जाई लेकिन लगावे वाला आगे नतिया नु ये ना काल अस देखी यही आगे से बात चल के असही इंसान में बन गई कि लोग के कोई के लोग ना चाहे लगे कोई आगे बढ़े चाहे कुछ हो देख के हुक हो जाला जननी कहने के चल हम एथी खेतवा देने मने आगे लागते ने मोने कोने का कर जेबू हो ना मार दे ना एक में धावल जातन बुतावे खातिर रे ता सही कामन लगा देला देखिए लागो त कि सही में अरे कनिया सुना ना कुली दिन में खा ले जातन तनी हमरा घर से दुगो बैठ ले जाओ त धक के ले जाओ त बैठ लेके आओ अरे सरजी हमरा संगे बहुते गलत करतानी 1 महीना ले हो गइल हमरा के बड़ी घर से निकल रखत रही के ले तनी परीक्षा देवावे खातिर अरे परीक्षा नौकरी लगाए खातिर रौरा त जंगल झाड़ में 1 महीना से रखले बानी हमरे संगे रौरा गलत काम करतानी 3-4 हाली कर लेनी तोरा नौकर नहीं करेगे तोरा के घर पहुंचा दे हमरा से अरे देख मन नौकरी ना लागे रौरा हमरे संगे बहुत गलत करतानी सर जी अरे हम अभी कुछ नहीं करत हो ना हमरा के छोड़ दे चुप दिल में सकता भी नहीं ज्यादा मुंह खोलबे मारब झाप लेके जे बिगा जे से कहत से कर ठीक बा जानता नु धर चुप कहि से खत्म कर दे मैं माई हमरा के जवाब दे कोने को दिन नहीं कर घबरा मत तरह के माई भी हम भेज देम बाबू हम हैं अरे खाए पिए को दिक्कत नहीं खे सूते के दिक्कत नहीं खे ओढ़े पहने के दिक्कत नहीं खे तो काहे परेशान बड़ू वो खिचड़ी खाए खातिर घर में तोरा घर में तो खाए के दाल भात तरकारियो नहीं खे आ तोरा के दैया मोमोज पिज्जा चाउमीन सब किया होता नहीं बर्गर सब किया होता नहीं क्या होता नहीं तो फिर काहे तू छटपटाता नहीं अरे जाय ना दो जोरा धर जाय खाली तोरा कमेजा नहीं क्यों लाई ले हमरा के छोड़ दे तो घर से गिरता नहीं सर जी अरे हम तोरा के छोड़ दी तो पकड़ी के करा के बोल ना के करा के पकड़ी बोल ना और जी वे और जी वे सीधा ना कैसे अब बहुत है उसे पर ठीक है हमरा के छोड़ दे हमरा बहुत हमरे साथे गलत करतानी बात न मनबे ए जे मार के फेंक देबो तो अगल बगल चल कहीं कोई देखे वाला नहीं थे समझ गेली से चुप अरे रोवन ना जरा चुप अरे हम पहुंचाई में रोबू तो फिर मार के फेंक देम यानी मार के गाड़ देम केहू जानबो ना करी हाँ बाबू हमार हम पहुंचाई ना तू रिलैक्स हो जाए कूल डाउन है नौकरी करे के बाद ना बाबू माई के नाम रोशन करे के बनू भाई के खुश रखे के बनू पूरा परिवार के जैसे हम कहते से कर अरे का कहल चाहता हूँ का पूछता हूँ हमरा अरे का पूछत है सही ये कहत रहने के लाग गल छोटी के नौकरिया हाँ नौकरी लाग ना गइल 15-20 दिन ले अब डिप्टी में लाग गइल बिया फोन अब कम ही बात होता हुए हमरा काहे की हां डिप्टी हो जाता जाय दी रहो जीवन धके दुख हो रागो लड़का के ना लागत अब काम छोड़े वाला बानी हम अब कुल नौकरानी वाला काम ना करब ढेर दिन झाड़ू पोछा कहनी सही लड़की हमर का कहत ना देता हूं सैलरी अभी थी तनखा तई नहीं खे भइल तब 40-50 ले कम ना 40,000 मान के चली 2 महीना में 1 लाख रुपया तो सर जी जल्दी आके गोई रहल तो उहे कहले बन की बात करम हमरा से 8 दिन के बाद
अरे बात हुई तब फैसला हो जी कि कितना के माने मिलता है हमारा। तो फोन पे बात तो ना कोई नहीं ना अभी तो काम में भी बुझिए नु तो फोन नहीं खेला गो तो जानो जाए दी कुछ कोई नौकरी लागल त हमनियो के खुशी बा का हो करी। हां मान ली कि गांव घर अब में कौन रहुआ लगे जाल कर ई भाजी जा अरे अब जियो छोटी नु छुटिया ये कहे वैसे उतर रे का हो रे होई देखो का रे बचियो हो का करो लव को तो नहीं के का भइल गजबे रगो बतियावत है का भइल बाबे आ ये ऐसे ना कहाला कि लड़की के नौकरी के फेर में ना पड़े के चाहिए तो ना इहो के मां सह करनी है ये करेगा अब ले जाई ये सब तो नौकरी करवाई नहीं है अब ऐसे ज्यादा का करवाई ए भाई ये नहीं हां ये नहीं का बात हो रे ए राहुल बबुआ कहानी ना का बसे जानते नहीं खू कहीं के आज हीरा मा ओसन लेके हाल में आइल बिया कौन मुंह देखाई बतरिए चाहिए दी मतरी है देखो ने कितना उतराई लसी कहा कहत रही कि पैसा कहते काम धंधा हम सब छोड़ दे हम अब ना करम अब का करी कहत रही कि खाली पैसा पर मर के नौकरन जे नौकरी लागत है कुछो करे बेटी पैसा से मत हमनी के आंखी के सोझा लोकल वैसे वैसे कर बताओ हम तो बोलिए बन हो गेल कि का कहतवा के आइल बिया अभी ये जे बखान करत ये एक लाख के बात के काम धरा छोड़ देम घरे अब हम बेटी के नौकरी लागल सरकारी काम बात कमे होता हवे काहे के गिफ्ट में भी है 40-50 हजार मिलत तो 40-50 हजार के ना हो 40-50 हजार के न जी रहू तो गजबे कथन कोला में हल्ला हो जाई होला तो होई ना हमने छपे वाला बाबे जी होला लाजी हमने भी ना आइला दोन दे घरे गोल हो गए चले के भागावे लगी हन वो रुक बाकी हम जाते हैं ये ने बाजी ना हो दादा बार का इहे न कहाला कि गरीब रहन त काम करके खा लेकिन नौकरी के फेर में ना पड़ा तो उतरा जलिसन मेरा न पैसा दे के उहे त बढ़िया तारा नौकरी लाग गइल बरु अरे अरे राड़ी कहां से कुछ करम कली सरे आय आय बोलबे कि ना रे अरे कितना दिन से जाके उतनी ये कुल काम करत रही से कैसे सुन कुल कर ललिस रे अरे मैं ने सुन ना रहबे पूछे देबे ये ने सुन हमर हम आसरा में बानी के लड़की हमर गोल में पटने में नौकरी करे आय आई पट लगल बस काना पापी के लगल बस रे बोलबे सुन रे ना बोलबे त मर जा खा के हम के तू एथी का के मुड़ी करवा के धर गरीब आदमी के आई कह के छेले भी हम कोई बताओ ती आई बताओ ती बहिला मर जो हो दादा छोड़ दे मार दे अरे मेरा पी गया रे पानी पी होई रे काय जन काम कली सर आय काय जन काम कली सर अलिया अरे दादा छोटी पर जरा जन काम के कली बता छोटी बताओ छोटी बता बुचिया बताओ रे अरे दादा कतना या सरवा लगा के बेजनी किरनिया के नौकरी होता दिनवा हमनी के बदल जाई रे दाई बा